श्रीगुरुभ्यो नमः तत्सत् ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कविनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः श्रृन्नुतिविशीदसादनं श्रीमहागणपतये नमः एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्नविनाशकङ्गेवं हिरम्भं प्रणमम्यहम् ओ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुगुरुर्देवमहेश्वरः गुरुरेव परं ब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमस्तु ते सृष्टिस्थितिविनाशानां सनातनि गुणाश्रये गुणमये नारायणि नमस्तु ते शरणागत दीनार्त परित्राण परायने सर्वस्यार्ते हरे देवि नारायणि नमस्तुते अथ श्रीवाला त्रिशती स्तोत्रम्। ओ अस्य श्रीवाला त्रिपुरसुन्दरी त्रिशतनामस्तोत्रमहामन्त्रस्य आनन्दभैरवर्षिः अनुष्टुप्छन्दः श्रीवाला देवता ऐं बीजं सौः शक्तिः क्लिङ्कीलकं श्रीवाला त्रिपुरसुन्दरी प्रीत्यर्थं श्रीवाला त्रिपुरसुन्दरी त्रिशतनामस्तोत्रपारायणविनियोगः ध्यानम् रक्ताम्बरं चन्द्रकलावतं सं समुद्यदादित्यनिभं त्रिनेत्राम् विद्याक्षमालाभयदामहस्तां ध्यायामि ओ ओङ्काररूपाङ्कारनिलया ं पदप्रिया अयङ्काररूपिनी चैव ओङ्कार वरवर्णिनी अयङ्कारवीजसर्वस्वाङ्काराकरशोभिता वेंकार ओङ्कारवरदानाढ्याङ्कारवररूपिणी ओङ्कार ब्रह्मविद्या च ओङ्कार प्रचुरेश्वरी ओङ्कार जप सन्तुष्टा ओङ्कारमृतसुन्दरी ओङ्कार कमलासीना ईकार गुण रूपिणी ओंकार ब्रह्म सदना ईंकार प्रकटेश्वरी ओंकार शक्ति वरदा ओंकार प्लुत वैभव ओंकार मित संपन्ना अच्युत रूपिणी ओंकार जप सुप्रीता ओंकार प्रभावा तथा ओङ्कार विश्वजननी ओङ्कार ब्रह्मवन्दिता ओंकार वेद्या अंकार पूज्य कार पीटिका ओंकार वाच्य कार चिंत्या ईश्वरी ओंकार मृतकार विजय स्वरी ओंकार भार्गवीद्यांकार जप वैभव ओंकार गोणकार प्रियरूपिणी क्लिङ्कररूप क्लिङ्कारनिलया क्लिङ्पदप्रिया क्लिङ्करकीर्तिचिद्रूपा क्लिङ्कर कीर्तिदायिने क्लिङ्कर किन्नरिपूज्या क्लिङ्कर किंशुकप् प्रिया क्लिङ्कार किल्विषहरि क्लिङ्कर विश्वरूपिणी क्लिङ्कर वसिनी चैव क्लिङ्कारणङ्गरूपिणी क्लिङ्कारवदना चैव क्लिङ्कराखिलवश्यदा क्लिङ्करमोदिनी चैव क्लिङ्कर हरवन्दिता क्लिङ्कर तथा क्लिङ्करमन्मथसखि क्लिङ्कर क्लिङ्करपुष्टिदा चैव क्लिङ्कर् प्रिया क्लिंकर कृष्ण संपूज्या क्लिंग क्लिंग किंजल क क्लिंकर, क्लिंकर वश गाचैवा क्लिंकर निखिलेश्वरी क्लिंकर कर धारिणी चैवा क्लिंकर कर ब्रह्म पूजिता क्लिंग कर लाप वदनना क्लिंग नपुरप्रिया क्लींकार भवनानंतस्थ क्लीं क्लीं कालस्वरूपिणी क्लींकार सौध मध्यस्थ क्लींकार कृत्तिवासिनी चक्र निलया क्ली क्ली क्लीं पुरुषर्चिता क्ली कर कमलासीना क्ली क्ली गंधर्व पूजिता क्ली कर वासीनी चैव क्ली कर क्रुद्धनाशिनी क्ली कर तिल का मोद क्ली कर क्रीड संभ्रम कर विश्वसृष्ट्यंबा क्ली कर विश्वमालिनी क्ली कर कृत्न संपूर्णा क्लिंग क्लिंग क्रीपिठ वासिनी क्लिंग माया क्रीड वित्वेषी क्लिंग क्लिंग कार कृपा निदेहे क्लिंग कर विश्व क्लिंग कार विश्व क्लिङ्कार विश्वक्लिङ्कार विश्वसम्भ्रमकारिणि क्लिङ्कार विश्वरूपा च क्लिङ्कर विश्वमोहिनी क्लिङ्गमाया कृत्तिमदना क्लीं क्लिं वंशविवर्धिनि क्लिङ्कर सुन्दरीरूपा क्लिङ्कार हरिपूजिता क्लिङ्कार गुणरूपा च क्लिङ्कर कमल ौकाररूपा सौकार निलयासौपदप्रिया सौकार सदनासौकार सत्यवादिनी सौप्रासाद सौकार सदनप्रिया सौकार कल्पलतिका सौकार भक् तत्षिनी सौकार सौहरी प्रिय साधिनी सौकार परमाशक् ते सौकर रत्नदायिनि सौकर सौम्य सुभगासौकार वरदायिनि सौकार सुभगानन्दा सौकार भगपूजिता सौकार संभवा चैव सौकार निखिलैश्वर्य सौकार विश्वसौकार विश्वशम्भ्रमकारिणे सौकर विभवानंद सौक विभव प्रदा संपदा संपदाधारा सौ सौ सौभाग्यवर्धि सौकर सत्वसपन्ना सौंदिता सौकर सर्ववरदा सौक सनत्कर्चिता सौक कौतुक प्रीता सौक सौकर सांद्र सच्चिदानंदकूनाशिनी सौकर ब्रह्म पूजिता सौकर वेद्य सौकर साधका भीष्टदाइनी सौक साध्य संपूज्य सौकर सुरपूजिता सौकर सकलाकार सौकर हरीपूजिता सौकर मातृचितृपकर पपनाशिनी सौकार युगलाकार सौकर सूर्यवंदता सौकार सव्य सौकार मानस अर्चित पादुका सौकार वश्य सौकार सखी जनवरर्चिता सौकार संप्रदाय यज्ञीजस्वरो सो, संपदा धार सौकर सुख रूपिणी सौकर सर्वचैतन्या सौ सर्वापद्विनिवासिने सौकारसौख्यनिलया सौकार सकलेश्वरी सौकार रूपकल्याणी सौकार विजवासिनी सौकार विद्रुमाराध्या सौसौषद्विवे निषेविता सौकारविद्रुमाराध्या सौ सौ सद्विर्निशेविता सौकाररसल्लापासौ सौ सौरमण्डलगा सौकाररसम्पूर्णा सौकारसिन्धुरूपिणी सौकार पीठनिलया सौकारसगुणेश्वरी सौ सौ पराशक्ति सौ सौ साम्राज्य विजयप् प्रदा ऐंक्लिंग सौ वेज निलया ऐंक्लिंग सौ पद भूषिता ऐंक्लिंग सौ ऐंद्र भवना ऐंक्लिंग सौ सफलात्मिका ऐंक्लिंग सौ संसरांतस्था ऐंक्लिंग सौ योगिनि प्रिया सौ ब्रह्म पूज्या सौ हरिवंदिता ऐंक्लिंग सौ शांत

प्रभाच्यैव चिन्तितार्थदा ऐंक्लींसौकुरुकुल्लम्बा ऐक्लीं सौः धर्मचारिणे ऐंक्लींसौकोनपाराध्या ऐंक्लीं सौषम्यसुन्दरी ऐंक्लीं सौः षोडशकला ऐक्लींसौ सुकुमारिणे ऐं क्लीं सौः मन्त्रमहिषी ऐं क्लीं सौमन्त्रमन्दिरा ऐं क्लीं सौमानुषाराध्या ऐं क्लीं सौः मगधेश्वरी ऐं क्लीं सौमौनिवरता ऐं क्लीं सौः मञ्जुभाषिणी ऐं क्लीं सौः मधुराराध्या ऐं क्लीं सौः शनितप्रिया क्लीं सौ मंगलाकार्रा ईंगली सौ मदनावती ई क्लीं सौषाध्यगमिता ईंगली सौ मनसाचिता ईक्लीसराज्यरसिकापूजिता ईक्ल सौ रात्रिज्योत्स्ना चंग क्लीं सौरात्रिलालिने ई क्ली सौरथ मध्यस्थ ई क्ली सौरम्य विग्रहा ई सौ पूर्वपुण्येषा ऐं क्ली सौ पृथुक प्रिया ऐंक्लिंग सौ वटु काराध्या ऐंक्लिंग सौ वटु वासिने ऐंक्लिंग सौ वरदा नाढ्या सौ वज्रवल्लकी ऐंक्लिंग सौ नारदनाता ऐंक्लिंग सौ नंदी ऐक्लींसौः उत्पलङ्गी च ऐक्लींसौः उद्भवैश्वर्ये ऐंक्लींसौ नागगमना ऐक्लींसौ नमरूपिणी ऐक्लींसौः सत्यसङ्कल्पा ऐंक्लींसौ समभूषणा ऐक्लींसौ योगपूज्या च ऐक्लींसौ युगगोचरा सौ योगी ईक्लि सौ योगी पूजिता ईक्लि सौ ब्रह्म गायत्री सौ रत्न सौब्रह्मवंदिता ईक्ी सौ भवनाइक्लिंग पूजिता अइंक्लिंग सौ चित्र वदना अइंक्लिंग सौ चारु हासिनी अइंक्लिंग सौ चिन्तिताकार अइंक्लिंग सौ चिन्तितार्थदा अइंक्लिंग सौ विश्वदेववेषी अइंक्लिंग सौ विश्वनायिका अइंक्लिंग सौ ओघवंद्याच अइंक्लिंग सौ ओघरूपिनी अइंक्लिंग सौ दंडिनी पूज्य अइंक्लिंग सौ दुरत क्रमा ऐक्लींसौमन्त्रिणी सेव्या ऐंक्लींसौ मनवर्धिने ऐक्लींसौ वा निवन्द्या च ऐंक्लींसौवगीश्वर्ये ऐंक्लींसौ वाममार्गस्था ऐंक्लींसौवरुनिप्रिया अइंक्लिंग सौ लोक अइंक्लिंग ऐंक्लिंग सौ लोकनायिका अइंक्लिंग सौ हंस गमना ऐंक्लिंग सौ हंस पूजिता ऐंक्लिंग सौ मदिरा अइंक्लिंग ऐंक्लिंग सौ महदर्चिता ऐंक्लिंग सौ ज्ञान गम्या ऐंक्लिंग सौ ज्ञान वर्धिने ऐंक्लिंग सौ धन अइंक्लिंग ऐंक्लिंग सौ धैर्यदायिने ऐंक्लींसौ साध्यवरदा ऐक्लींसौ सधुवन्दिता ऐक्लींसौविजयप्रख्या ऐंक्लिंसौविजयप्रदा ऐक्लींसौवीरसंसेव्या ऐक्लींसौवीरपूजिता ऐक्लींसौवीरमाता च ऐक्लींसौवीरसन्नुता ऐक्लींसौः सच्चिदानन्दा ऐक्लींसौ सद्गतिप्रदा ऐंक्लींसौभण्डपुत्रग्नि ऐंक्लीं सौदैत्यमर्दिने ऐंक्लींसौण्डदर्पग्नि ऐंसौण्डनाशिने ऐंक्लींसौः शरभदमना ऐंक्लींसौः शत्रुमर्दिने ऐंक्लींसौः सत्यसन्तुष्टा ऐंक्लींसौः सर्वसाक्षिणे ऐंक्लींसौः सम्प्रदायज्ञा ऐं सौ सकलष्टा ऐं क्ली सौ सज्जन नुता सौ हतदानवा ऐं क्ली सौ विश्वजननी ऐं क्ली सौ विश्वमोहिनी ऐं क्ली सौ सर्वेवेशी ऐं क्ली सौ सर्वंगला ऐं क्ली सौ मारमंत्रस्था ऐं सौ मदनर्चिता ऐंक्लिंग सौ मद घुर्नांगी ऐंक्लिंग सौ कम पूजिता ऐंक्लिंग सौ मंत्रकोशस्था ऐंक्लिंग सौ मंत्रपीठगा ऐंक्लिंग सौ मनिदा माढ्या सौ कुलसुंदरी

ऐंक्लिंग सौ त्रिपुरा देवी ऐंक्लिंग सौ त्रिपुरेश्वरी ऐंक्लिंग सौ देशिका राध्या सौ देशिका ऐंक्लिंग सौ मातृचक्रे शी ऐंक्लिंग सौ वर्ण रूपिणी ऐंक्लिंग सौ त्रिविजात्मक वाला त्रिपुर सुंदरी इत्येवं त्रिशति स्तोत्रं पठे नित्यं शिवात्मक सर्वसौभाग्यदं चैव सर्वदौर्भाग्यनाशनम् आयुष्करं पुष्टिकरं आरोग्यं चेप्सितप्रदम् धर्मज्ञत्वधनेशत्वविश्वद्यत्वविवेकदं विश्वप्रकाशदं चैव विज्ञानविजयप्रदं विधातृत्वं वैष्णवत्वं शिवत्वं लभते यतः सर्वमङ्गलमङ्गल्यं सर्वमङ्गलदायकं सर्वदारिद्र्यशमनं सर्वदा तुष्टिवर्धनं पूर्णिमायां दिने शुक्र ग्रह उच्चरित्य विशेषतः अथो विशेष पूजांच पौष स्नानं समाचरेत शयान्नेप्यथ मध्यान्ने देवीं ध्यात्वा मनुं जपेत जपेत सूर्यास्तपर्यन्तं मौनी भूत्वा महामनुं परे अहनितु संत्यर्प एलावासित सज्जलयै जुहुयात्सर्वसामग्र्यपायशन्न फलैः सुमै दद्नमधुघृतैर्युक्तलाजै प्रीतुकसंयुतै ब्राह्मणान् भोजयत् पश्चात् सुवासिन्य समन्वितान् संपूज्य मंत्रमाराध्य कुलमार्गन संभ्रमै एवमाराध्य देवेशिं यं यं काममभिच्छते तत्तत्सिद्धिमवाप्नोति देवाज्ञां प्राप्य सर्वदा त्रिशती यपठेद्भक्त्यपौर्णमास्यां विशेषतः ग्रहणे सङ्क्रमे चैव वा शुक्रवारे शुभे दिने सुन्दरीं चक्रमध्ये तु समाराध्य कन्यां वा वासमवर्णिनिं चक्रमध्ये निवेश्याथ घटिकरतलनशेत् सम्पूज्य परया भक्त्या साङ्गैस्सावरणैः सह षोडशैरुपचारैश्च पूजयत्परदैवतां सन्त्यर्पकौलमार्गे कौलमार्गेण त्रिशति पदपूजने सर्वसिद्धिमप्नोति साधकविष्टमप्नुयात् इति श्रीकुलार्णवतन्त्रे योगिनीरहस्ये श्रीवाला त्रिशतीस्तोत्रं सम्पूर्णम् ओ तत्सत् ओ यदक्षरं परिभ्रष्टं मात्रहीनञ्च यद्भवेत् पूर्णं भवतु तत्सर्वं तत्प्रसादात्महेश्वरि ॐ तत्सत्